चश्माटा कौट रखीदेली मन पड़नी पकेट तो ना ए पकेटे चलो एपटे भी ना चश्माटा कौट रखीदेली चश्मा कौट रखिली चश्मा चश्मा गोटे कौट छाड़देली जाऊँ नहीं कि आसे कौट गोटे छाड़ कौटी छाड़ी ये कौटी थी ना देखते चश्माटा कि नेला इरे चश्माटा कि नेला ए चश्मा नहीं तो चश्माटा कौटी दामिकिया चश्माटा छाड़देली सब मन पड़नी मोर आउ चश्मा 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 हाँ ऐसा मुंडे ना कि ओहो मोर सब देखिया भूल